भूख लाग री है, धापली गेड़ी है पीर। अब क्यां रोटी बणाईजे, खाईजे? जे वे तो सासरे चालां। बठे आपे बणासी, खुआसी। कपड़ा पहर लिया, सासरे टुर जावां। हाँ बेटा, लोट ले जितो लोटणो है तने, खा ले जित्ती गळेटी खाणी है बित्ती, बाद में चढ़ जास्यूं। अब धाप गयो लो, घणी खा ली। अबे के करां, पर कियां चढ़ां? पण तो चढ़ने की टेक्निक को ठा कोनी। ई जेवड़े ने पहले इयां पकड़ां। अरे फिर इयां चढ़ां। अरे, अरे, देखी, देखी, अरे, देखी, अरे, तने, और ये तोड़ दी रे कमर। अब सासरे जाणो, साले मने पटक्यो है, मने पटक्यो है गधेड़ा, जब की गधेड़ो है तू तो। मने पटके तू, हैं? तेरी इतनी हिम्मत है? ठहर जा तू, तेरो ही जाबतो कर जास्यूं मैं। और देखे नी, पर मारूं, मने पटके। तू मने चढ़ावे कोनी नी, मैं तने फिरण कोनी दूं नी, बठे बांध जीस्यूं। हाँ, टांगां सुंवारे मारण खातर। चढ़ा ले। मार सीध लत्तां गी। आजा, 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 तू की याद राखसी। ले तने तो अठे बांध जासी, खुला ही लेन तो। आ एक गांठ और ले। खड़ो रह, लत्तां मारे। अठे बांध र गयो है। चलो छाया में बांध र गयो है। रे, कठो घराळो थारे बनी आयो। जको बण गाड़ी में हाथ दे के चढ़ा लियो बिने। ये बात करें, बाद में बण मरजाणे आगे ले जाके अर बिंगे लठकी मार के गाड़ी खोस ली। के बतावां, माड़ो ही टाइम है, कोई की सुणे कोनी। के बतावां, टाइम माड़ो आ गयो। अरे छोरी धापली, के करे, बणा ले वा खाणो। आज एक काम करे, बाजरी की रोटी बणा ले, कढ़ी बणा ले, लसण की आपणे चटणी बणा ले, इतो घणो आज। रोज की रोज क्यां रामायण हुए? राम राम जी, राम राम जी। राम राम जी, राम राम जी, थारे तो जुआई आया है। बैठो। आ गया के? आ जाओ, बैठ जाओ, मंचे पर बैठ जाओ। बैठो, बैठो, थे बैठो। के खंखारा करो, बैठ जाओ। मने तो माँ आजकल आगली पाछली को सो ठा पड़े। आगली पाछली को सो ठा पड़े? जियां अब मने ठा है, आज थे के बणास्यो? के बणास्यां? बाजरी की रोटी बणास्यो, कढ़ी बणास्यो, और लसण की चटणी बणास्यो। हाँ। सरोधो आवे, सरोधो। थाने तो सो ठा पड़े आगली पाछली को। हाँ तो, सरोधो आवे तो। सरोधे में सो की ठा पड़े। तो थे बता देशो म्हारो घोड़ियो कठे? अच्छा। थारो घोड़ियो के? हाँ। थारो घोड़ियो अठियां उत्तरा दिसरे जास्यां नी, जणा तीन खेत छोड़ के चौथे खेत के मांई एक खेलड़ो है। बिंगे बंध रियो है। पड़्यो कोनी है ना बांधेड़ो। जाओ लियाओ। अच्छा, इयां के, अभी जाऊं? हाँ, जाओ। देखी उठर भाजर गई है, कोई जाणे बिरमा जी बोल गया है नी। अब माँ बान बता दी नी, बाने ला दिया ही सर। आ, थारे तो जवाई ने 100 ठा पड़े, म्हारे तो घोड़ियो बठी लाद्यो, 1 इंच इने बिने कोनी हो। आ, साची लाद गयो के? हाँ, तो लादनो तो हो ही, मने तो ठा हो। बस अब भगवान की कृपा है, माया है, ऊपर की माया है। मेरे में मेरो के है, जो कुछ है भी भगवान को है, बस ठा पड़े रुआ। आपे ही ऑटोमेटिक पड़े मने तो। आ, किसाक जवाई मिले है, देखो थे। वो तो मने ही ठा है। 3 दिन हो गया, पूछते नहीं यार गम्या ने। पुलिस में रिपोर्ट दर्ज तक करा दी, अभी तक की नतीजो कोनी निकड़्यो। के है बिंगो? के करो थे लोग? सांड सा हो रहे हो। प्रधान जी, आपणे गांव में एक बूझ बुझाकड़ जुआई आयोड़ो है। अच्छा। हाँ। बिने आगे पीछे को सो ठा पड़े। ल्याओ बिने पकड़ के, आ बात है तो। हाँ, अभी जाऊं मैं। अरे देखी, देख, अरे नीचे हो देखी। अरे ओ कुण थे? मने क्यां पकड़ ले हो? और यो तो बड़ो मकान किंगो है? कुण ले जाओ? अरे कुण ले जाओ देखी? इतने बड़े मकान में। अरे कुण ले जाओ? ए, कुण है? हैं? राम राम माई बाप। ओ है के वो? हाँ। प्रधान जी, ओ कईयां का गधा और कईयां का घोड़ा ढूंढ दिया। तन्ने बेरो पड़े तो बतावे, आगली पाछली को। बता। मने तो कोई थोड़ा बहुत ही है, पड़को सो पड़े। तू कौन ठा पड़े मने आगे पीछे को, गाम में जिक्र हो रहे है, बता। अब सारी बता। थोड़ा बहुत पड़े तो ही बता। के ठा पड़े है, माहौल ही बना राख्यो है झूठो। थाने थारो तो ठा पड़े है के हार ने ला दे, थारे सा के होसी। ना, यहाँ तो थोड़ा बहुत पड़े ही है, पड़े कोनी। पड़े है तो हार बता दो, बेटा। भी ठा पड़े, म्हाने हार चाहिए। नी साले ने जानू मारूंगा। बता आप भी। पूछते नहीं, हार चाहिए। अब नहीं, सुबह ताई बता दियो मैं। सुबह की नवे, अब बता दियो। अब क्या दिक्कत आने लगी है, अब बता। यहाँ ठा पड़े है, सुबह ताई टाइम चाहिए। प्रधान जी, घणो समय बोले ये। सुबह ताई को टाइम चाहिए। ठीक है, सुबह तक को टाइम है, सुबह बता दे। अब जा, और सुबह बतावेगो नी, जानू मार देंगा। म्हाने हार चाहिए म्हाने, म्हारो पूछते नहीं हार है। सुबह तक बतावेगो। ठीक है, सुबह तक बता दूं। तू सुबह के कर देसी, चाल सुबह बता दे। सुबह तो आज ही सीगे। प्रधान जी, आज अभी वही है, वही बता, आज बता दो। सारो ठा पड़े, म्हाने ठा कोनी, म्हाने दिन के तक हार चाहिए सारो। सुबह तक बता दूं। हाँ, जद आ जाई। जी प्रधान जी ने ठा पड़ जी तो। मने कोनी छोड़े वो, मार नाखसी। बी जुआई कन चालां आपां। देखां दिखाणी, कह द्यां प्रधान जी भेज्यो। धापलियो परणायोड़ो है। बूझ बुझाकड़ जी कठे है? हाँ। आ निंद्रा, जा निंद्रा। आ निंद्रा, जा निंद्रा। आजा नीने, आजा। निंद्रा, आजा। निंद्रा, तू आ र चाहे मत आ। दिन गए पाण तो प्रधान मारसी। आंखें मीचीजे कोनी अब तो। आ निंद्रा, आजा निंद्रा, आ निंद्रा, आ चाहे मत आ निंद्रा, दिन गए तो प्रधान मेरो ही नाम ले। आ निंद्रा, चाहे मत आ निंद्रा, दिन गो होता ही तो प्रधान मारसी। मरा दिया, वो तो मेरो ही नाम ले। आ निंद्रा, आजा। ईंने तो ठा पड़ गयो। जे वे तो इंद्रा आपां पग पकड़ ल्यांगा। अरे, अरे, कुण है? मेरी गलती होगी, मेरो ही नाम इंद्रो है। थाने तो ठा पड़ गयो सो। अच्छा, हाँ, तेरो ही नाम इंद्रो है नी? हाँ, हाँ, वो तो मने तो देख ठा पड़े। इंद्रा आ, इंद्रा आ, इंद्रा आ, गलती मान ले तेरी। मने माफ कर दियो थे, मने बचा लियो थे प्रधान हूँ। बो दिन का मने मार देसी, नहीं तो। तू आपे ही कोनी आयो नी, तने जादू की शक्ति हूँ मैं बुलायो है। बुलायो है थे। मैं कहो बेटा इंद्रा आजा। हाँ। ये तू थोड़ी आवो। मने तो सो काच में दिखे, ज्यूं दिखे, इंद्रा ले राख्यो है हार। तो मने तो ठा पड़नो ही पड़नो। हाँ तो वो हार कठे है, वो हार? तो मेरे कन ही है, घरे पड़्यो है। घरे पड़्यो है के? तू एक काम करी। हाँ। वो हार है नी, प्रधान जी घरे कोई फ्रीज है के? हाँ है फ्रीज तो। रसोई के माई, कठे है, रसोई में है के? हाँ तो रसोई के माई, फ्रीज के माई, वो साइड में खड़े रहे नी, बीं मेल दे तू। हाँ। आइंदा ऐसा काम ना करी बोलो। कोनी करूँ नी। जा। हाँ ठीक है। बचा लिया मने है। हाँ, आओ, तने बचा लेस्यां, तने चिंता करने की जरूरत ही कोनी। तू जा। ठीक है, थारो एहसान कदी कोनी भूलूं मैं। जा। अच्छी करी रे भगवान, बूझ बुझा कर तो हाँ ही। अब बतास्यां मी प्रधान ने। के है, बूझ बुझा कर ले आया कोनी? अब ले आऊं बुला के। ले आओ भाई। अरे बूझ बुझा कर जी। क्या है? प्रधान जी बुलावे। प्रधान जी ने कह दे आराम आसी। नवा धोई कर आसी। बूझ बुझा कर हाँ। कोई सी भी चीज आंगे। आपे आ जूं मैं। तो हार ढूंढ लियो के? हार ही ढूंढना नी। हाँ। ढूंढ दियो मैं। चलो थे, मैं आऊं। ले बता। क्या है यो? एकलो ही गया, बीं ने ले आयो कोनी? बूझ बुझा कर खड़े वो। प्रधान जी, बींगा तो रंग ढंग ही दूसरा हो रहे हैं। अच्छा, इयां? कीं न कीं ठा पड़ियो है बीं ने। मन्ने कह तू चाल और मैं आऊं। रंग ढंग बदलेड़ा है बींगा। कीं न कीं बेरो पड़ियो बीं ने। वो आवे नी। ये तो रंग भी प्रधान जी, हार को ठा पड़्यो, कोनी पड़्यो? शाबाश राख, मत मुंह से मकोड़ा की सी करना। चोखी बता देस्यूं। क्या हो, कोनी मारूं अब। नहीं, वह दूसरे ने बुला लो फिर। ओए, चुप रह। बस सी बोले ये। बताऊं, बताऊं। सूंघ है, के बीं में सुगन आवे? ऊंधिया सुगन आवे। अच्छा। रसोई के माई थारा फ्रिज है के? हाँ है। हाँ, बी फ्रिज में सुगन आने लाग रही है। बी फ्रिज के माई जो खण है साइड के माई, बींके माई देखो थारो हार लाद जिसी। अच्छा। जा रे। ले गया। लाद जिसी। जे नहीं लादियो, प्रधान जी जाने तुम्हें। थे मने जाणो होगे। तू प्रधान जी जाने है के? तू प्रधान जी जाने है के? प्रधान जी, और यो, और यो। वाह। अरे वाह, ईंने तो ठा पड़े सच्ची। वो तो लादनो ही हो, इयां ही बूझ बुझा कर थोड़ी हूँ कोई। थे तो काम का आदमी हो यार, थे मतलब। हड्डी रखांगा बाद में। प्रधान जी। हाँ, हाँ, बिल्कुल। प्रधान जी, ईंने तो गांव में बसा लिया ठीक रहांगा। काम का आदमी है, अन गांव में राखस्यां, गांव में बसास्यां। इसे स्याणा आदमी चाहिए। ठीक है, ठीक है। बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। बैठण ने कठे आया मैं प्रधान जी। बैठो, बैठो। जाके तपस्या करनी और ढूंढनी लोगां की चीजां। ना, ना, बैठो, बैठो, बैठो। बैठो थे, बैठो। थारे जैसे स्याणा आदमी की जरूरत है, म्हाने गांव में बसास्यां थाने। बैठो, बैठो, बैठो। ठीक है, थे इतो रिक्वेस्ट करो, मैं रह जिसूं। मने तो एक काम करया, कोई चार आसरा को मकान दे दिया, थोड़ी सी जमीन दे दिया, खेती बाड़ी करबो कुछ रह जिसूं। कोई दिक्कत नहीं, बिल्कुल देस्यां। आराम हूँ, जो मांगो बस हार मिलेगा। चालूं मैं बाहर तो, और भी लोगों की समस्या है, वे भी सुणनी पड़े। हाँ, हाँ, बात सही है, देखणी पड़सी बात। नमस्कार साहब, जयराम जी की। तो कॉमेडी टीवी को और सिल्वर बटन है जो बाहर आयो है, अब आयो है वो। और welcome थारो गाणो अगर कहीं नहीं देख्यो है तो मुरारी कॉकटेल पर जाके welcome थारो गाणो देख लिया। बींगे नीचे लिंक दिएड़ी है डिस्क्रिप्शन में, रविंद्र उपाध्याय, रेपरिया बालम और मुरारी लाल पारीक की आवाज में।